कितने दाग लगवा के आ रहा है बता। धोले लत्त्यां ने के जरूरत है खेत में पहर के जाण की, धोले लत्त्यां के भी दाग लगा के ल्या रहा है। आए, तू गई नहीं खेत में? माँ, जाऊंगी इब। ओ तेरा बेटा जा लिया, इतना वो बरोटी काट लेगा, फिर मैं ठा ल्याऊंगी। फिर तू के करेगी? बरोटी भी वो ठा लेगा, उकी टांग दुखे है। माँ, ताऊ के दो तीन जोड़ी कपड़े हो रहे थे, कह के गया था मेरे तै आज, बोल्या धो दिए, तो मखा इन्ने गंजोल जाऊं, फिर चली जाऊंगी। जो काम पहले करण का हो ना, वो कर लिया कर। ये लत्ते जरूरी कोन्या, खेत में जाणा जरूरी है। खेत में जाके ना अर बरोटी काट ल्या, समझगी? बस धोणे आले हैं लत्ते तो, निचोड़ के ने। अर या गई माँ, इब तो वो पहुंचा भी ना होगा। तेरै खाज है के? तेरै बात समझ में कोनी आती? एक बात ना 10 बार कुहाओगी मेरे धोरै। इसमें 10 बार कुहाण की कौन सी बात सै माँ? ये बड़ा वडेरा हो रहा है, लत्ते तो उसके धोणे ही पड़ेंगे, तू नहीं तो मैं। अच्छा, धोणे पड़ेंगे ना, तो लत्ते धोण का टाइम होया करै। वो तो बेफिक्र आदमी है, उन्नै चिंता तो सै नहीं, बोल्या आगै आग ना पाछै पूला, उसका तो वो हाल है। हमने अपना काम देखणा पहले, लत्ते तो बाद में धुल जाएंगे। एक जोड़ी कोन्या उस धोरै? चार जोड़ी है बस उस धोरै, तीनों जणे मैले पड़े हैं, एक पहरे हांडै है बता, आके ने के नहा के पहरेगा? फिर टूट रहे हैं, नहावै जब काढ दे, जब काढ दे। रहण दे ना माँ, इतने बडेरे आदमी तै हम लत्ते धुआवांगे, गाम गुआंढ के के कहेंगे? गाम गुआंढ ना छोड़ तू, तू अपने घर की चिंता करे। तन्नै इस बात तै कोई मतलब कोन्या, कौण के कहेगा। मतलब तो सही माँ, जब मतलब ना होंदा तो मैं भी बेफिक्री हांडती जुकर तू हांडण लाग रही है। इब लत्ते तो धोवेंगी। तू अर हांडै है, कित तै सीखे हैं बोल बोलणे तन्नै? इज्जत नाम की कोई चीज कोन्या के, हैं? ऊं तो तू बड़े बडेरे के लत्ते धोवै है, और ऊं बड्डी नै तू इज्जत तै भी ना बोलै है। थू है तेरे लत्ते धोणे पे, बेहूदी, ना है तेरे में कोई भी अक्कल। फिर माँ नू तो बता दे, उसका कोई खानदान घर बार थोड़ी बैठा है जो आके उनके लत्ते धो के जागा। ये तो काम उसके ऊपर ऊपरले आपां करें इसका। हाँ, रोटी टुक्का है तो खावै इस घर में, और बता के म्हारे तै ले रहा हो जायदाद। अच्छा, सारी चीजां पे कब्जा करे बैठा, कदे न्यू ना कहता वो अक ले भाई, मेरा के है, लड़का के नाम करवा दूं किमे। तो फिर वो कौन सा अकेला खाण लाग रहा? वो खावै तो हम हां उसकी सारी ए, तू रहण दे, तेरे तै जितना कहा जा ना, तू उतना कर दे। ये फालतू की बात करण का ना तो मेरे धोरै टेम है। घी है, घी काढ़ आई, ये बुहारी काढ़ण लाग जाएगी, तू हांडै काम तै टलती, सारा सासू करे पाओगी, एक पटोकली ले आओगी तू जाके उड़े तै बस। क्यां तै माँ, तेरी तो हो रही है आदत खराब, तन्ने नहीं सुहांदा कोई काम करदा इस घर में। उरे ना, न्यून कित जागी, के बो राख्या न्यून तन्नै? गेट न्यून है और खेत भी न्यून है। तो पल्ली तो ले आऊं। छोरा गया है ना तो पल्ली भी ले गया है। दाता सिंगी। जाऊं हूँ माँ। जाऊं सी मैं लोबां। काम की ना काज की, दुश्मन ना आज की, पटण ना होई रहे देही में तै। अर एक आधा काम कह दूं तो इसका जोर आ जा है। दिखा दियो इसने पाणी, बेचारी ने काल भी इतनी सारी छोड़ गए थे। मेरा लकड़ा लकड़ जाओ, काम बताए पाछे। नाट के भी तो ना जा, मैं कर लूं तो पीछे ते। या पींदी ए कोनी, बेरा नी के आराम लाग रहा सै। और तू भी सारा भांडा मेरे सर पर फोड़ दे, बता। भांडा साची फोड़ूं सूं, तमने नहीं दिखती, ये धारां नाट जाएंगी जब ये तिसाई खड़ी रहे। डट जा चाचा, जा। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा राम राम। राम राम बेटा, जिंदा रह, भगवान बणाए राखै थमने। कल कड़े जा रहे थे, कल कोनी आए? ओ थारे पसंद की मन्ने तो खाटे की सब्जी बनवा राखी थी, हरा साग गेर की ना। जा रहा के, वो बनवारी ने काम भेज दिया और उठ लग गया टाइम। अच्छा। जिद ना आण पाया। फिर चाचा, थारी तो आसंग भी ना रहती ने। परसों तो तम डॉक्टर के दवाई ले आए थे और अगले ने कही थी अक ताते सीळे के परहेज राखियो, तम बाहर भीतर न्यू ही हांडे जाओ सो, न्यू क्यूकर आराम होगा? ठीक कहो चाचा यार, और काम करण वो अमित रहा, ठाली न पड़्या रहा ध्यान। तन्ने बेरा कोन्या कितना आलकसी सै वो, काम के बस की सै उसका? ठाली बैठा खवा दे उन्हें तो कितना है, और फिर ना जाऊं तो नू कह देंगे बालक, ताऊ तो काम की कहवां सै, म्हारा काम कोन्या करता। कोई किम्मे ना सोचे चाचा, और सोचण का अर कहण का के सै, नू तो सारा कुणबा मेरे ते भी कह है, बोले नरसिंह ने धोरे बिठाई राखा है, सारी जमीन वो ही नाम करवाओगा। पता हमने के लोभ सै चाचा थारे ते। भाई, तमने तो किम्मे लोभ कोन्या, बिना हड्ड की जीभ सै, लोग किसे बड़ मार दो, वो काम तो मेरा सै ना, मन्ने किस ते देणी है, किस ते ना देणी। चाचा। आदमी का हेज होया करे। एक बात बताओ ने, हमने तो कुछ भी ना चाहिए। इब म्हारे सर पे है ना मेरी सासू, ना मेरा सुसरा, अर घर में कोई बड्डा तो होणा चाहिए। इब थारे तै मन्ने मिल रहा तो हम नू ही सोचां, भाई म्हारा बाप बराबर है, म्हारे दुख सुख में गेल रहवे है, सही गलत काम में सारी सीख देवे है। और के चाहिए बड्डे बुजुर्ग ते? और के, किमे आंट भीड़ लागे, किमे थारे तै बूझ ल्यां, किमे सही सलाह देओ, किमे गलत तो किमे कर दे कोनी म्हारे खातर। तो बेटा, आदमी का मन उठै ए लाग्या करे, आदमी उठै ए जाया करे, जित उसते राजी तो बोल ले। इब मन्ने शुरू तै थारे बाप अर गेल्या उठा बैठी थी, म्हारा तो बचपन का याराना था, जिद भी नुए रहवां थे। अर आज भी मैं तो बालकां ए बरगा मानूं थमने। चाचा। बल्कि बालकां बरगा के, बालक ए मानूं हूँ अपने। इसा तो नहीं है, कदे इन कुणबा आळां के कहण तै तम म्हारा आणा ही छोड़ द्यो। हाँ, इसी बात नहीं होणी चाहिए चाचा। देख, साफ बात सै, मैं कुणबा आळां गेल भिड़ जाऊंगा इस बात नै लेके तो। अरे नहीं बेटा, किसी बात करे, किसे तै ना भिड़ना, मैं कोन छोड़ूं थमने। अच्छा, नू बताओ मन्ने, के खाओगे, के बना के ल्याऊं? पहली तो एक चाय बना दे, ठीक सै? हाँ। चीनी कम राखी है चाचा खातर। ठीक सै। ठीक सै। ताता पाणी कर दूं, मन्ने लागे नहाए भी ना आज तो। ना, नहा तो आया मैं उठे, बस थोड़ी चाय बना दिए, मीठा माड़ा कम कर दिए बस। हाँ। तो चाचा, हजार बार मन्ने नू कह राखी है, गाबे आड़े नहा के आड़े छोड़ जे कर, देखियो, आधा मैला हो रहा सै पजामा। कोई ना, धो दिए ना, वो करिए रे। कोई ना बेटा, उरे थमने भी काम घणा ए हो जावा, धो दे, किमे दिक्कत ना हो, बहू धो दे है। वो करिए, सांझ नै बाजरे की खिचड़ी बना ली चाचा खातर। अच्छा, ठीक सै, देख, दे, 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 गुड़ा दी। मैं नू कहूँ, छाती फूक ली इसने। आऊँ चाचा, मैं ल्याई ना, ठा दूँ। मेरा निकल रहेगी, उस पर के सरक्या जा है भाई। पहला पाणी ला है, बरसम काटनी पड़ रही है। कद्दे इसने दया नहीं आवे मेरे पर, कद्दे भी इस लुगाई ने। लाग तो रहा है, बेरा नी बड़बड़ावे है, के करे है। कटवा दूं ना, फेर की माँ की तरिया बैंडेगा। दो दराती मारी होगी मनमाने, और जाते चालू हो जाएगा। काट लिया के? अरे आगी के, हर रहा तू? पा गया के तने राह? एक तो है ना, बोलना सीख ले, किसने कह्या करे हर रहा? हर रहा कह रहे थी खाकड़ी ने, जो नुए कोनी थी लोग कितना दुखी हो रहा है। बकवाद करण की जरूरत कोनी, घरां बैठ के ना लापसी कोन पीऊं थी मैं, थारा एक धंधा फूकण लाग रही थी। अच्छा, बकवाद मैं करण लाग रहा हूँ? तो? तो के, सुबह आया था मैं। घरां तेरी माँ राड़े, तू के बात है, मोल ले ली के थमने मैं? मोल लेना कोनी काम है, तो काम तो करना पड़ेगा, तने नू बता दे, के करेगी और बुआ? तो मैं जी लियो थी के मैं घरां, काम मैं तो करूँ थी। अरे घर आला काम तो आड़े जा, पाछे भी हो जा, शक्कर दोफारी कर दी, मारेंगे मन्ने आड़े गर्मी में। हम वे डट जा, गाल में तो बेइज्जती करवाए राखी है, क्यों खेत में बेइज्जती सी करवाण लाग रहा अपनी, किते नहीं तो ना सूरज निकलता। तू तो चाहवे नू हमने निकल जायो। दो दराती मारी है, देख, दो गहरे भी कोन भरे पूरे पूरे। ए, पर नू ने देख, पाणी ला दे दो किल्टा में, और क्या करवाओगी? तो पाणी भी मैं लाऊं के इबे? खेत क्यार का तो माणसां का ही काम होया करे। इब मैं सलवारां नै आड़े ती टांग के ना मैं करूं के काम आगा के? अरे तो इसने तो काट ले, पाणी तो मैं लाण लग रहा था, दो गहरे तू भर दे इसके। क्यों बकवाद करे, क्यों गाई पड़ रहा है इतनी? अंगाई भी, किसी है तू रे? किसी हूँ मैं, तेरे ते टिकड़े पो के आई हूँ, जाके ना फिर कहेगा। टिकड़े यार तने निमटवा जब खाऊंगा जाके, सारा दिन आड़े लगे, किसी टिकड़े पाऊं थे मैं। अच्छा, मतलब मैं घर का भी करे जाऊं है, हळ की तरिया जुड़े जाऊं, आड़े भी करे जाऊं, मतलब तू मन्ने समझ के रहा है? मैं तेरा कुछ भी कोन समझ रहा, ये जोड़े दो हाथ, तू या गहरा कटवा दे, बरसम लेके चल, घरां चालांगे फिर। अपने घरां है ना, मेरे बाप ने मेरे ते एक पाणी का गिलास कोन ठाण दिया, अर आड़े आते इसी तरिया जोड़न लाग रहे हो मन्ने आड़े, मैं जणू मैं बळद सूं। अरे कितने देर बस सांप की कांदड़ी टुआ दे हम, घर के दो काम सैं, दो लुगाई तम, मिल बांट के कर लिया करो। डट जा, इतने चौकस भाग कोन्या थारे, सांप की कांदड़ी थामने पाओगी के? इसने चढ़ा ले, पल्ली बिछाई एक बार। हाँ, पल्ली मैं चढ़ा भी मैं ही ल्यूं, काट भी मैं ही ल्यूं, लेके भी मैं चली जाऊं। सियाणी बहुत भागवान सै तू। भागवान भी मैं सूं, और फिर गाल भी मन्ने देंगे माँ बेटा। कौन दे तने, नू बता दे एक बार। तेरी माँ दे है। अच्छा, कोई ना, माँ हवा तने बेरा किसी है। सारे का बेरा मन्ने तो, किसे सै, किसे को। बताऊं तने, प्राइम मिनिस्टर ने भी कोन छोड़ा है सुनाण में तो। इस डोबरे ने ना गोज में घाल ले ना, जी सकरा मरूं पैणी में बगा कने। धर ले, नहीं इसने यो इस पे के छो तारा है तू। नू कोन देखदा? किम्मे मेरा तो किम्मे भी दिख जा। देख, देख, नू ना देख ले, मन्ने इब देखिया, वा सूरजे की बहू लाग रही, क्यूकर घूरन लाग रही है मन्ने। अर पाछे लुगाई हम नू कहेगी, अब काजल का बटेऊ है ना, उसने धमकाए जा है, इतना काम कर लियो फिर भी। सॉरी बोलूं, कान पकड़ के, कर ले काम। सॉरी भी चिल्ला चिल्ला के बोल ना। जो करी टाट टाट का पड़ा। अच्छा, सॉरी भागवान, सॉरी। ले। थोड़ा हलवा नहीं काट ले भाई। ओ, कितना काट दिया हो? कई मन हो गया हो? फिर मन्ने के ये ठाए सैं, मन्ने तो ये भारी लागे है। अरे ले, कर ले फिर तू, आड़े रामायण बनाए जिए। के करूं? गांठ मार दे इसकी। ले। ले, खा। यो ही करवाना था मेरे बाप ने। खा ले। खड़ा ना तार आड़े। मेरी इज्जत तार दे तू। हम बे, जात में तेरी इज्जत है, तरवाण लाग रहा। इज्जत है, इज्जत थोड़ी है भगवान की दी ओड़ी। देख, फोन ना बैठेगी। सब क्या है ना, इस पर अलमारी सै या, हैं? कोई बात ना, तू मेरी खातर टिकड़े नहीं घाले भाई। पी लेण दे दो घूंट चा, के जुल्म हो गए? साग रंधण लाग रहा है, चून बे रख्या है, सुत्या उठती तने यो ही काम है के? खाण। चौथी चा है तेरी, मैं गिणन लाग रहा हूँ। फिर चौथी चा है तो पीण दे, काम तो कोनी गिणा मेरे तू। अक यो तेरा चौथा काम सै, पांचवा काम सै। और रही बात रोटियां की, जब सीले टिकड़े खाणे हो तो वा पो के जा रही है, ले ल्या द्यूं, ना तो ताती रोटी पो के दे दूंगी। 2 मिनट सबर रखेगा तो। मन्ने तो सबर कर राख्या है, पर किमे ल्या के दे तै। हाँ तो सबर राख। ए माँ, सबर तू भी राख लिया कर। मन्ने के कर दिया? और के करके छोड़ेगी तू? सुबह पहले तने कलह कर दिया, बाळकां का है। किसके बाळकां गेल? थारे बाळकां का है। अच्छा, के बात, भर दिया के? देख ले बाबू। भाई, मन्ने तो साल 35 हो लिए देखते ने, क्यां खातर बहू के पाछे पड़ी रहा करे तू? के पाछे पड़ी रहूं हूँ? जो काम कहूंगी ना, उसने छोड़ेगी, और जो ना करण का है ना, उसने पकड़ेगी। तू न्यू बता, तड़के जब मैं खेत में जाण की कहूँ थी, हैं, तो वा लत्ते लेके क्यों बैठी? ओ तेरे भाई के, वो काढ़ काढ़ गेर जा, उल्टे सुल्टे, हैं? न्यू भी कोन्या शर्म आंती उसने और बड़े कुंगर ने, अक ले भाई अपने लत्ते तो सोले करके टांग दूं, न्यू गेर जागा, जणु मरे ओड़ के पड़े हैं। भाई ठीक कहे तेरी माँ, पहले खेत में चली जाए, लत्ते फेर धू जाए। अरे मेरी तो मानते कोन्या, मैं तो दुश्मन हूँ ना इनकी सब तै बड्डी। हाँ तो महाराज ही सलाह करा रहा काम, न्यू लठ मारिए कौन करा करे? कद मार दिए रे लठ मन्ने? अरे माँ तन्ने लठ तो कोन्या मारे, पर जो तू बोली मारे है ना, या लठ तै भूंडी लागे है। भाई, सारी नहीं सुण्या करते इन जनानियां की, माड़ा अपने भी विवेक तै काम ले। माँ सै या तेरी, जो किमे कहती होगी, ठीक ए कहती होगी। बाबू, मन्ने बेरा है। अरे तू छोड़ सारी बातां ने। है, रोंदी गई है उड़ै खेत में। अरे लुगाइयां तो गहना हो है मेरे यार, वो तो देड़ दे ही आंसू गेर देंगी, उन आंसुआं पे नहीं जाना चाहिए। न्यू क्यूकर आ जागा आंसू, हैं? बिना बात आंसू क्यूकर आ जाएंगे लुगाइयां के? तन्ने किमे कही है ज्यां तै आए हैं माँ। अरे ओ मेरी बात सुन, घणी है ना लुगाई के चमचा बनन की तो टाल कर दे। तेरी मौसी का फोन आया था, बेरा होगा तन्ने, जाणा है। बेरा है। ओ छोरा जागा भाई, वो पेपर पेपर देण, अपने लत्ते चावल धुआ ले, 6-7 दिन में आणा पड़ेगा। ठीक सै माँ। कह दे उसने तेरे बोकड़े ने, कर देगी किमे तैयारी। कर देगी वा तो, तू संभाल के राखिए, कदे आड़ै बांगड़ बजाए पाओ। ले जा ना, ले जा गेल्या। क्यों ले जाऊं? ए बेकार है। डट जाए, जा लिया वो, छोड़ दे पांडा। अरे माड़ी मंदी बोल्या कर, मन्ने देखिए, कितना आराम तै बोलूं सूं, सारे काम हो रहे हैं ना। मंदी की बात नहीं होती, ये है ना, ये बातां तो मानते कोन्या। कोई बात ना, तन्ने समझा दी, अगला चला गया। अरे मैं न्यू कहूँ, तू भी सारे दिन इस खाट ने मन्ना पकड़े रहा करे, किते घर बार ना संभाल ले, वो देख्या कोन्या के, क्यूकर हांडी जा उनका लक लकांता कुत्ते की तरियां, सब किमे जब मुट्ठी में का लिकड़ जाएगा ना, फिर राम के नाम लेगा बैठ के आराम तै। एक काम करी, चा में एक बर्फ की डली और गेर ले, दाऊ सिली हो जाएगी, फिर पी लिए। किसी लागी बाजरे की रोटी? ओहो हो हो, स्याणी ज्ञान आ गया कती। अरे ज्ञान तो जब आवे, जब ये बाजरे की रोटी चूल्हे में बने और फूले और आंगली तै फोड़ कर भीतर घी सरकावां। ओहो। पर घी में भी वा घी बरगी बात कित रह रही है, चकनाट तो रहे ना रहा। इब तो काम में चलाणा है स्याणी, पाछली बात के रह रही है। और ये गैस इसी चाली है, चूल्हा के काम में छूट गए। अरे मैं तो फिर भी पो ल्यूं हूँ, पर वा बहू उस पर तो एक रोटी को सिकाना। बहुआं की तो आँख फूटे है चूल्हे के आगे। किसने कर? रोटी खाण लाग रहे। हाँ, रोटी खा ले। घाल ल्याऊं ताऊ? ना भाई, बाळकां ने बणा राखी थी उठै, उन्हें घाल दी, न्यू बोले ताती सेकण लाग रही थी, उन्हें भी बाजरे की रोटी चण्या साग बणा राख्या था। ओहो, जमा पड़ोसी है पिट गए होंगे। और चूल्हा बणाण लाग रही थी, न्यू बोले ताऊ चाचा खा ले, सड़ सड़ गर्मा गर्म सामान लिया बेटा, खा ही लिया तो। ठीक। खा तो ले, पर न्यू भी देख ले ताऊ, अक क्यां का तोड़ा इस घर में भी ना है। काल नै इन बातां के उलाहणे होया करै, अपणा घर छोड़कर दूसरे घर में रोटी खाओ। आड़ै के क्यां की दिक्कत सै? इसी बात किमे कोन्या। और बनवारी तन्ने तो बेरा है, उनका सुसरा मेरा सरु का यार बास था, बाळकपण के सरु तै उठा बैठा थे, म्हारै आगै भी मैं आधी हाण उठै खाया करता। वह बात जा ली यारबाजी आली, इब बहू बेट्यां का राज आ रहा है। और तड़कै है ना, छोटी मोटी कहा सुणी होगी ना, तो सब तै पहले रोटियां के उलाहणे दिए जाएंगे, जो मेरे पै तो ताऊ बर्दाश्त हो कोन्या। बाकी समझदार सो। जाण्या मैं भी करता उसने, लेकिन मैं कदे नहीं जाके झांकता उनका। क्यों भाई, जब ती वो था, जब ती जाणकारी थी, यारी थी, उसके जाए पाछै म्हारा के रह गया? इब ताऊ का के है, एक काम करे है और उनकै जाके बैठ ज्या है, उन्हां कै सोवै है, और इब तो खाण भी उन्हां कै लाग गया। म्हारी क्यां में जरूरत रह रही है, हम तो ऊँ दुखी हो रहे हाँ। अरे म्हारी बहू है ना, मेरा काम कोनी करती, सब तै पहले ताऊ का काम करे है। बाळकां नै भूंडा थोड़ी ना लागै है, अर भूंडा तो हमने भी कोनी लागता, पर आदत खराब हो रही है। भाई, इसी किमे बात कोनी ना, आदत खराब हो रही। वो बाळक मन्ने अपणे सुसरे की जगह मानै हैं। अच्छा भले कि उनतै थोड़ी बहुत बता द्यूं हूँ, किमे वह भी काम करै हैं, तो मेरे तै पूछ के करै हैं सारा। अर इसी रोळा रपटा आली किमे बात कोनी हो, थम चिंता मन्या करो क्यां की भी। बाहर का तो राजी बोल्या ए करै ताऊ, अक नी जी? हाँ, सही बात सै। अरे भाई नरसिंह, जड़ै माणस की बूझ हो ना, जड़ै कदर हो, वा जगह माणस नै सुहाया भी ना करती सै। तू अपणी जगह ठीक सै, ओड़ै जाके तन्नै मांग के खाणी पड़ै, आड़ै तेरे आगे स्यामी आ जाए, कदर कोन्या रही ना। ना, ना, आप भी घाल के दे देंगे इब्बे तो। वो उलाहणे तो पाछै देंगे ना, चोटी तै लेकर एड्डी ताईं। इसी किम्मे बात कोन्या। बस ताऊ नै तो एक बात आवै है। तो मैं भी, अक भाई, इसी किम्मे बात कोन्या। तो मैं भी तो मेरा टाइम पास करूँ। खेत में थम जाण देंदे ना, थोड़ी बहुत आणू तासां बैठ जाऊँ, उठै तै उठ के फेर गुल्लू धोरै बैठ जाऊँ, दोनों अपणा चाचा बेटा बतलाए जावां, और तो के है। ताऊ, खेत में कोनी जाणा, खेत में जाओगे ना तो दुनिया मुंह में थूकेगी, न्यू कहेगी, अरे बहू बेटे रहे अर खुद धणी बीर कमाण जोगे रहे हैं, अर बड्डा आदमी खेत में भेज राख्या ना, खेत में चला जाया कर म्हारे लेके, म्हारै तै के आंट लागै है, बता। गाँव बेइज्जती भी तो करवाणी है ना। हाँ, वो तो यो जाणै बेइज्जती करवाणी है, म्हारी तो इब्बे बथेरे। मेरा भी टाइम पास हो जाए, खेत में बैठा रहूं, नाका डोला रे किमे न किमे देखूंगा उठ जाके, और किमे ना तो सीर ही ला रख्या है ताऊ। अरे यो छोरा रह्या, सारा काम अगाऊ तै अगाऊ अपने आप होण लाग रहा है। इसनै ना करण देंता, बता, तन्नै तो कद कित करण दे था वो, घाल ले आंख में घी, मेरी तो फोड़ ए देई। तो भाई मैं मेरा भी टाइम पास करूं जी, वो तन्नै खेत में ना जाण देंदा, तो मन्नै कित जाण देगा? मैं तो न्यू सोचूं था, मैं उठै और किमे ना पड़्या रहूंगा, लोगां कै न्यू रहेगी, हाँ भाई, माणस सै खेत में, रुखाळ होए जाए इस बहाने। भाई, तू ताश खेल लिया कर, ठीक सै ना, उनकै मत जाया कर। आज ताईं किसे नै कही ना है, तो इसका मतलब न्यू ना है, माणस कहेंगे नहीं। के बेरा के अलम ला देंगे, बड़ा बहू तो जाके क्यों बैठा रे? अर सब तेरे किस्से थोड़ी हैं, घर तै बाहर ना जा। हाँ। ठीक है। भाई, दुनिया है बिना हड्ड की जीभ सै, कोई किसे बळ मारै, कोई किसे बळ मारै, सबकी नहीं सुण्या करै। म्हारी कोन्या समझ में आवै ताऊ तेरै, चाहे कितना ए कह ल्यां, करणा वो सै जो तेरा जी करेगा। क्यों, घर के दूर अर पड़ोसी नेड़ै। बेरा है के नरसिंह, बात या है, हम खोट में नहीं होंगे ना, तो दुनिया म्हारे ऊपर इल्जाम लावैगी, हम उसका जवाब देण के हकदार सां, लेकिन हम खोट में होवांगे ना, हम बोल नहीं सकांगे। इब कोई किमे कहेगा ना, बता के सफाई देगा, के जवाब देगा, के करण जाया करता, के बहुआं की गेल्यां के काम था, के कहेगा? अरे बहुआं धोरै कौन बैठै है, छोरा सै। छोरे धोरै बैठूं सूं। कोई ना कहे, या बात तो मैं जाणू सूं, तू जाणे सै, पर लेकिन मैं थोड़ी जाणे। आदमी का आपा ठीक हो ना, तो उसके खातर सब किमे ठीक हो सै। जब खुद का आपा खराब हो ना, तो चाहे गाम किसी एक किलकी मारे जाओ, सब किमे गलत और ल्याऊं के रोटी? ना, बस। कोन्या मानता ताऊ, क्यों समझाण लाग रहा है? खा ले। खेत में बीज बोऊं, क्यों बकवास करया करो मेरे गेले? दिखता नहीं के करण लाग रही? लैटरिन ना हो। के करोगे? पड़ूं। हाँ, रहण दे, कमाऊ बणने कड़ जा रहे थे सवेरे के। अरे सिर दुखै है। पूरी चादर तो बिछ लेण दे, इसा भी के सिर में दर्द हो गया? डॉक्टर कै जा आण दे फिर। डॉक्टर आली बीमारी कोन्या। डॉक्टर की बीमारी कोन्या? के बात है? किसे नै किमे ओछी माड़ी बात कह दी के? किसे नै किमे कोनी कही। Our new कौन के कह देगा? उरै बैठ ले, मैं बताऊंगा तेरे तै के बात सै। ले, बैठ तो मैं जांगी, बता के बात सै। वैकेंसी लिकड़ रही है और उस खातर कोचिंग लेणी पड़ेगी। हाँ, तो फिर ले ले, इसमें के बड़ा काली बात है? अपणा आड़ै शहर बहनी में कोनी, दिल्ली जाणा पड़ेगा। दिल्ली जाणा पड़ेगा? न्यू क्यूकर काम चलेगा? एक बात बता, तू दिल्ली चल्या जागा, फिर आड़ै कौन सै? फिर मन्नै भी गेल लेके जागा के? हम्ब, पागल सै, तन्नै गेल लेके जावां, फिर घर डांगर कौन संभालेगा? दिक्कत तो या है ना। ये किसी बात करो सो, ओड़ घर एकली नै खाण ना होगा मन्नै तो। यो दिन काटणा ही मुश्किल हो जाता, तम खेत में लिकड़ जाओ जब, हैं? हांडी जूं मैं कोले टोंदी। तो करूँ के? लेकिन वैकेंसी बढ़िया है, आग्गै नै माणस भी जाण का है, कढ़वा देगा काम। फिर एक काम कर जिए तो। चाचा नै कह जिए, वो आड़ै रुक जाया करेगा, बैठक में सो जाया करेगा। अरे ये बात भी देखी जा, रुक जाएगा चाचा तो ले, चाचा ही किते जा, चाचा तो कह्या में है। पर दिक्कत रुपये आली भी तो सै, 70-80 हजार रुपये लागेंगे, कड़ तै ल्याऊंगा? झोटी खरीदेगा, कोचिंग लेगा? तो दिल्ली की कोचिंग सै, आड़ै लोकल कोनी। अच्छा, इतना रुपया लागेगा? अपणा तो 10-20 हजार तो बेशक पड़े हो, इतने रुपये कित तै ल्याओगा? ये तो रोला है, ये तो कोनी समझ म्हारी, लेकिन जो 70-80 हजार रुपया जुगाड़ तो जा हो जाए ना, नौकरी पक्की सै। अरे के गारंटी है, जे पाछै भी ना लागी तो? हाँ, तू भांजी मार दे पहली तो। अरे रिश्वत ना देंदा किसे तै, कोचिंग ले हूँ, खुद की मेहनत करूंगा, अर पढ़े होड़ा तो काम में आया करै। बात तो थारी ठीक सै, पढ़ाई करोड़ी तो काम में आया करै, पर इस वैकेंसी में काम आओगी या जरूरी है ना। चल ठीक है, एक काम कर ले, जो इतना इतना भरोसा है अक नौकरी मिल जाएगी, और तू बढ़िया मेहनत करेगा, तो फिर चाचा पे मांग ले। बावली हो रही है तू। क्या तै बावली हो रही है? उनकी वा कट्ठी हो रही है पिलसण। हम बगा, किम्मे इकट्ठा हो रहा हो जी। कुणबा पहले कहण लाग रहा है, बोले, ये हड़पेंगे, ये हड़पेंगे, ऊपर तै ये काम और कर दूं मैं। बात या ना है, कुणबा तो कह है, मैं मानू हूँ, पर इब न्यू देखें तो आपां के खा के मरां हां, उल्टी दे देंगे, थारी नौकरी लागदी दे दियो, या किते और तै भी प्रबंध हो सके तो टेम दे दियो, अक भई चाचा इतने दिन में उल्टे दे दूंगा। ये बात और तो ना सोचें, और तो न्यू सोचेंगे ना, हाँ, उनका घर भरण लाग रहा है। ए, क्यों बावला हो रहा है? लुगाइयां जिसी तू बात करण लाग रहा है, इतना स्याणा हो गया। दुनिया तै हमने के मतलब है? दुनिया तो इब भी कहवे है, अक भाई अपना घरां बैठावे हैं, खाण के मारे करे हैं, तो इब भी टाल कर देगा बुलाण की, हैं? अपना काम काढना स्याणा, अपनी समझदारी दिखाणी पड़ेगी, अपन क्यूकर काढना सै। इब किसे और तै मांगेगा, तो न्यू बता, बेइज्जती होगी वा न्यारी, हैं? अक म्हारे तै रपिये ठाए अर ब्याज देंगे। ठीक है, चाचा ठावां, ब्याज भी ना देणा पड़ेगा। ना देणा पड़े। और दुनिया का के है, वा तो भौंकेगी, तड़के नौकरी लागे पाछे कोई ना देखता कित्ते के करया था। ले तो करूंगा चाचा तै बात। करूंगा नहीं, आड़े बुला के ना पूछिए, अकेले के घरां जा, सारां के बीच में बैठ के बात कर, आड़े तो न्यू कह देंगे कसूते सैं। या बात भी सही कहा। हाँ। जा के आऊं फिर? जा यार, सबके बीच में बात कर भाई, लेणा देणा। तो ये पर पे लेंगे तो दे देंगे तड़के टेम से। हाँ, देणे सैं, हमने कौन सा और हम क्यों चोरी राखां? बुद्धि तो सै तेरे में ना। अरे तेरा न्यू ही घर बसा दिया तेरा बिना बुद्धि। ठीक है, हौली बात में लड़ाई जा मेरे गेल। हे भगवान, सुण लिए तू, इब का नौकरी दिवा दिए, मेरे तो वारे न्यारे हो जाएंगे। अकेला अकेला चल्या जागा इब। न्यू ना, इतना तो कह दूं, अक अपनी बहू ने गेला ले जाऊं। बता। कर दिया के पैक? करण लाग रही हूँ। कर दे, कर दे, फटाफट दे, वार हो जाएगी फिर। फटाफट तन्ने जनेत में चढ़ना जाके ने, कर रहा बकवाद है। अरे फिर रात हो जाएगी, जनेत का के मतलब होता? फिर जाके तन्ने करना के है? वे सारे तो हॉस्पिटल में है। तू नू नहीं कह सका था माँ ने, अक मैं अपनी बहू ने भी गेला ले जाऊं, जाके या काम कर लेगी घर का, और मैं हॉस्पिटल का काम संभाल लूंगा। अरे बेसुरी लुगाई, और आड़े कौन काम करा फिर, नू बता दे एक बार। आड़े काम करने ने तेरी माँ रही, ऊं भी वा मने बासे राखे है, इब नू कर ले, इब नू कर ले, यो नहीं करना, वो नहीं करना। जे तेरी गेला चाल पड़ू है, कुछ तो चैन होवे मेरे। पर ना, वो चैन तने भावे कोन्या, तेरा कालजा जो कटन लाग जा है। अरे माँ, काम करना बस की कोन्या, जब तने कहा है, पर ना, तेरे तो को समझ कोनी। सारी समझ है ना, भगवान ने थारे लगा दी, मेरे तो कुछ समझ लगाई है कोन्या। ना तो तू नू भी कह सके था, अक उड़ै तेरी मौसी भी, तेरी भाभी भी, तेरा भाई भी, सारे के सारे हॉस्पिटल में है। घर कती ताला ला के जाओगे, के बेरा पाछे तै के उजाड़ हो जाए। इबे भी समझाऊं तने, जा कह दे या बात। नू कह दे फोन आया है मौसी का, अर नू कह वै अक बहू ने लिए गेला, चाल पड़ूंगी मैं तेरी गेला थोड़ी दिन। माँ गेला बात हो रही मौसी की, उन्हें सारा बेरा, उन्हें कह दे बहू ने उड़े छोड़ के आइए, घर ने काम कर लेगी। मौसी भी चाली लुगाई सै, उन्हें भी भाती कोन्या मैं एक आंख। तन्ने कोना अट जाने, वो चाली हो जाए, कोई हो उसमें, है ना? अरे मन्ने माँ तै कह दी कि मैं कोनी कहूँ, समझा दी वा ठीक सै। अरे के बेरा मेरे जा पाछे तन्ने प्यार तै रखण लाग जा। स्याणा एक तू ए तो था जो मेरी मेर लिया करता इस घर में। बता, तू ए मन्ने छोड़ के जा है एकला। 3 दिन में आऊंगा, 3 दिन में तो ये मेरी भैंस काट देंगे। हाँ, भैंस काट देंगे? के कर देंगे तेरे गेला? काम इतना करवा देंगे। इब तो तू आडे हाथां ले लिया करता काम ने, मनमाना तू गहरे काट देवे, मैं भरोटी ठा ल्याऊं। इब मन्ने आगा आगा भेजेंगे, देखिए मन्ने बळदां की तरियां जोड़े रखेंगे हळ में। अरे तो ये चार घर के काम सैं, तेरे का बता ली। चारे सैं के? खेत का, घर का, भैंसां का, चारे हुए बस। तो ये तो करना पड़ेगा फिर, 3 दिन तो और, उरे तै आ पाछे फिर करेगी। तो 3 दिन तो थोड़ा चैन मिलता मन्ने, पर ना, तन्ने तो जाना ही है, एकला एकला ही जाओगा ना। तो नू करिए, आगे किते बाहर घूमण जाना हो ना, जब भी टाल मारिए मन्ने ले जाने की, एकला ही चले जाइए सारे। तन्ने तो उल्टी बात चाहिए। अरे कड़ै इतना टाइम करोल बाहर घूमण का। न्यू तो मन्ने बेरा है, इतना अच्छा तो कोन्या, इतने अच्छे मेरे भाग भी कोन्या, जो तू मन्ने किते घुमा ल्यावे। ये मौसी, मामा, ये खानदानी घर है थारे, इन में ना लेके जाता, करोल बाग घुमा के ल्याओगा यो मन्ने। न्यू तो तन्ने सारा बेरा है, थोड़ा में घणी समझ जा, और लेट ना कर मन्ने, तैयारी कर फटाफट, चल। कर रखी तेरी तैयारी, ये बैगड़ा कर दिया पैक, लेकर नरी न गोली है, जा। ऊपर देखो, ऊपर ताड़ा है, नू नहीं कह सकती, ले चल धणी, चल छोड़ के आऊं तन्ने गेट पे, हैं? मन्ने गेला लेके जा, जो तन्ने छोड़ के आऊं, बस ले चल। तेरा चलक तो या है, तन्ने गेला कोनी जांदा, अर ले कोन जाऊं तन्ने कदे भी। कर्म मेरे माड़े सैं, धंधा फूकण तो ही इस घर में। चाचा। और आ जा भीतर ना। राम राम चाचा। राम राम भाई, आ जा। अच्छा, एक काम आया था। बता, के बात है? एक बार सारयां ने बुला लो चाचा, बनवारी ने, चाची हो, अमित हो, कोई सा। भाई, तेरा चाचा बनवारी जा रहा खेत में, और वा बहुड़िया बलाई कान्या जा रही, दिक्खो बालक 7 बजे। काम था चाचा, ये जरूरी। तो इसा के काम हो गया? साबत कुणबा ने याद करण लाग रखी, मैं प्रोग्राम रचे है के? ना, इसी किमे बात कोनी चाचा। तो? और रुपया की जरूरत थी थोड़ी। रुपया की जरूरत थी, फिर साबत कुणबा ने क्यों रुक्के मारण लाग रहा बावला? मेरे तै बता दे, मैं दे दूंगा। इब तमने तो बेरा ही है चाचा, सारा गाम रुक्के मारे सै। तम उतोड़ आ जाओ हो, ले इस पर खसूटेगा, रपिए खसूटेगा, नू करी जाओ है। या तो मैं एक बार सारा कुणबा इकट्ठा हो जा रहा ना, तो सारे का आगे बात हो जाओ। घणी दुनिया की बात ना सुण्या करें। अर मन्ने नू बता, तन्ने जरूरत क्या पड़गी? जरूरत की तो इसी है चाचा, वैकेंसी लिकड़ रही है और कोचिंग लेणी पड़ेगी, और आड़े नहीं, दिल्ली जाके लेणी पड़ेगी कोचिंग भी। तो मैं 70-80 हजार रुपया खर्चा आऊगा। तो कोई बात कोनी, तो बढ़िया बात सै, कोचिंग कर ले, नौकरी लाग ज्यागा, सारी चीजां आपे ठाट हो जाएंगे। तू एक काम करिए, सवेरे मेरे गैल बैंक में चाल पड़िए, कढवा के और ले जी उठे की उठे। देख ले चाचा, मन्ने तो इब डर लागे, कदे तड़के ने ये नहीं किमे कहण लाग जावे। कोई किमे ना कह, मेरे रपिए मैं देणी आ, बता, दूसरा कौन के कहेगा? अच्छा, एक काम और करणा पड़ेगा तमने। के? मैं तो महीना डेढ़ महीना बाहर रहूंगा, उड़े कोचिंग लेऊंगा। हाँ। तो घर तमने संभालना पड़ेगा। तो कोई नहीं, बता भी मैं संभालूं, आगे संभाल दूंगा, के बात होगी? बैठक में सो जियो, थारले बालक भी कहवैं थे, बोले एकले ने घर खाण ना आवै सै, मैं कोई ना चाचा रह जाऊंगा। ना कोई ना, मैं सो जाया करूंगा बैठक में। ठीक सै। तो सवेरे टाइम पर चाल पड़िए फिर। ठीक सै, मैं आ जा मोटरसाइकिल लेके, फोन मिला दूं थारे तै। हाँ, ठीक सै जी। ठीक सै चाचा। ठीक। देख, के बावला छोरा है, बता। मन्ने किस तै पूछणी सै रे? और मेरे के लाल रोवां है, अगर जो उन खातर कट्ठे कर राखे हैं। हाथां ने धोई जाइए, सब किमे लुट पिट लेगा ना, फिर हाथ धोवांगे और बच भी के जागा। तू पां धोइए, मैं हाथ धो लूंगी फिर। के हो गया? हैं? के हो गया? वो लाग्या लौटाण। वो गुल्लू आया था, बोले 80 हजार रुपये दे दे, अर पट दे ना भर ली, जणु हराम की कमाई है। तेरे तै मन्ने न्यू कह लियो, खेत ना छोड़ दे, अर जो करण का काम सै वो कर ले, पर ना, ना, बाला गेले अक्कल भी जा ली तेरी। सही कहे भागवान, ढील तो मैं ही देण लाग रहा हूँ। जे न्यू बात रही, अर तसे ऐसे हाथ में तो सब किमे जा लेगा। अर और तो और, एक बात और सुन, वो गुल्लू जा है किते ट्रेनिंग प्रेनिंग पे, अक बेरा ना किते कोचिंग काचिंग लेगा, वा बहू रहवेगी घर में एकली, उनके घरां सोण की भी हाँ भर ली इस बंदे ने। फेर न्यू सोच लिए, अक दमड़ी नहीं रहा करती, सबके हाथ में तो न्यू जागा, जणु तो भेड़ के सर तै सींग। फिर गुल्लू जागा, अर तो उनके घरां इसका सोण का के मतलब बणे है? यो तो दांव कती इज्जत के खेत में गंठे बो के मानेगा। न्यू बोल्या गुल्लू, बोल्या, बोड़िया तेरी एकली रह जाएगी, उन्हें डर लागे सै घरां। एक मर्द माणस होया पाछै न्यू है, अपणे वा भी आराम तै सो जाया करेगी। मखा ठीक। अरे पागल तो यो छोरा सै, अपनी ने गेल क्यों ना लेके जा? अरे किसके सहारे छोड़ के जा सै? अरे म्हारे लेखा चाहे कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो, हमने उस बात तै दिक्कत कोन्या, हमने सिर्फ इस बात तै दिक्कत सै, अक समय रहते सब कुछ कब्जे में आ जा, ना तो रोवांगे बैठ के न, सारे प्लान चौपट होते लागे हैं मन्ने तो। हम बहनों के ऊपर चौपट हो जाएंगे, इतने दिन का कोशिश में लाग रहा सूं मैं, हाथ तै न्यू सरकण दूंगा के मैं? कोशिश करेगा तू, बस का कोनी की। वो तो भागवान टाइम होया करे किसी चीज का, इब वो टाइम आ लिया सै, इब मन्ने कसने पड़ेंगे अपने सींग। इब जांगा तहसील में, वो एक दो मोहर रह रही सै कागजा पे, वो मोहर और मरवा दूं। तेरी मोहर लगण तै पहले वो मरवा जाएगा पीस्यां पे। हाँ, डट जा, मैं पहले जाऊँ हूँ, यो एक काम करवा आऊँ ना तो वार हो जाएगी। न्यू तो बूझ ले, जा कित रहा है। जा कित रहा है वो? गुल्लू का पाछा पाछा हो लिया, मेरी जाण में तो उनका बैठ के चा पीवेगा ही। घरां कोन्या, खोसड़ा है ना पड़ता उसका घरां। तो फिर पहले गुल्लू और के जाकर जब जाऊं के? देख, वा तू जाणा, तेरा काम जाणा, मेरा काम था तेरे ती बताना। वो दिया बताई, चाहे गुल्लू और के जा, चाहे तू तहसील में जा, और चाहे तू अपनी टाइट ने रगड़ खेतां में, आपां ना कुछ नहीं बेरा। मन्ने तहसील में जाण दे। मेरे हाथां तै या चीज लिकड़गी ना, सारी जिंदगी माफ नहीं करूंगी। अरे कोना लिकड़न द्यूं, बनवारी कह दिया करे सै मन्ने, दिमाग में सै मेरे सारी चीज। बाला ही गेला उड़ी कोना है मेरी, खामखा कही जा है तू तै। जा, कर ले अपना काम, सांझ ने खुशखबरी ले आऊंगा तेरी खातिर। खुशखबरी ना के तेरा बालक होगा, खुशखबरी ले आओगा यो। आए। चाची राम राम, डरा दिए तने तो। राम राम। के बात, पैर तो दबवा ले। जिसी शक्ल है उसा खेल खेलगी, हैं? के खेल खेल दिया मन्ने, के कर दिया? शकल तो जिसी दे राखी राम नै उसी ठीक सै। ना, ना, दिमाग और जोर का दे राख्या है, खतरनाक। क्यों? दूसरे के लोगां पै कब्जा करणा, उनकी शक्ल देख कै नै, उनकी धन दौलत पै कब्जा करणा, कित सीखा ही बता तै दे वरण। चाची, किसी बात करे है तू? तेरी तो बहू जैसी हूँ मैं, अर तू मेरे तै इतनी उल्टी क्यूकर बतलावै है? किसका धणी पे कब्जा कर लिया मन्नै? गाल आले हो पैनी ना कहते तन्नै, तू तो सै भी पैनी है। शक्ल पर ना जा, शक्ल तो आदमी की किसी ए हो, करतब इसे हो ना, जब बात समझ में आवे। चाची, थारी इज्जत करूँ हूँ, इसका मतलब यो कोन्या मेरे घरां बैठ के किमे बोल द्योगी। क्या तै? क्या तै क्या होती? मतलब साची कह दी तो आँख म्ह आंगली मार दी। तेरा किस दिन आदमी खोस लिया मन्नै? अक तेरी बहू का खोस लिया? मेरा आदमी कड़ै तेरे आट्टा म्ह आवै था, जो आट्टा म्ह ना आवै ना, तू तो उन पे कब्जा करे है। अब तो किस पे कर लिया? किसका घर उजाड़ दिया मन्नै? मेरा मर्द थोड़ी रह सै? मेरा जेठ। ए निरभाग, तेरी उम्र देख ले, फिर तेरी सोच देख ले, शरमा ले, म्हारा बाप जिसा है वो। हाँ, कब्जा करणा उसनै ना कह्या करै अक लोग बणा ले। कब्जा करण के तरीके और बहुत हो सैं। सुणी थी। इब तमनै राजी राजी बोल के लागे रुपये मांगणे, हैं? तमनै न्यू बेरा है, उसका आगा आग ना पाछा पूला। ठीक है, सही सोची, और घर भी सही पकड़ रही है यो तू। दर्द है तो तेरा दर्द है रुपया का, तेरा दर्द माणसां का कोन्या। अर के कहवै है मीठी मीठी बोल के, इज्जत करां सां अगले की, बाप मानां हां, अर औलाद नै किमे तकलीफ हो है तो बाप धोरै जागी। अर रही लेण देण की बात, तो लिए हैं तो उल्टे देवां भी गे। किसा बाप, किसका बाप? तेरा तो जोर यो लाग रहा है, उसकी गोस तै लिकड़ के। ना पड़साड़, दादा की सुसराड़, ठीक है। सारी उम्र उस जेठ गेल काट दी तन्नै, उसका जमीन का लालच में, तू भी बोलण नै मरै के? अरे मन्नै तो चाहे का लालच हो, चाहे का हो, पर तू क्या नाम के रुपये मांगेगी? अगला देणिया, हम लेणिये, हम तारणिये, तन्नै क्यों जोर आ रहा है? तारेगी ना तारेगी? कोन्या तारूं। ना तारेगी तो लेके दिखाइए ना तू। ले लिए। तू तो हंस भी ले लिए, जत नस्ल की मान जाएगी। जा, सबके मुट्ठी में कर ले, पल्ले के बांध ले दोनों के, एक के खसम नै, दूसरे नै उसनै। रोला तो यो ही है तेरी जान नै। अक वो कदे म्हारे पल्लै ना रह जा, तू कब्जा कर ले सारी तरियां। ई मन्नै न्यू बेरा पट्टा है, तेरी निगाह उड़ै भी होगी। जब बता मेरी तो निगाह तोड़ ले नै। हाँ। ये दांत दांत रह जाएंगे, जिस दिन तोड़ूंगी ना, उस दिन कुछ ना पाओगा। आज साबत खड़ी सै, इस नीत का ना बैर था। अगर तेरे नाम का गेट बंद है मेरे घर में। हाँ, तो तेरे गेट पै आवै कुण है? यो तो सिर्फ तेरे कानां काढण आई थी, अक चेत में रहिए ना, तेरे गेट पर मैं थूक ज्या। आण की तो बात बहुत दूर की है, और तन्नै मैं बड़न कोन्या दूं, किस तरियां भी। चाहे ताने तुड़ा लिए। थूकण थाकण की बात तो तू ना ही करे। तेरे वर्गी लुगाई है ना, जेठ जेठ नहीं, दो आने खातर थूक के चटण आली हम होया करें। फेर आ जाएगी, फेर दिखा दूंगी इसे ढूंढ में। तेरे लोग नै संगवा लिए और समझा लिए। फालतू हो तेरे में, है तेरे मेरे में तो घणे रंग है तन्नै। मेरे रंग देखे की इच्छा तन्नै? क्यों देखूं मैं? मैं दिखाऊं भी कोन्या। अपणा लोग नै दिखा। दिखाऊंगी के? अपनी बहू नै दिखा। इतना चेत राखिए, अक रुपया एक ना मिले। मैं तो जी करेगा जब लूंगी। हाँ। तान पटक ले। ये बजावेगी। अपणे नै काबू में रख ले ना। ये बजावेगी। सेवा करन तै तो गई। ओ गाड़ी। ये निगाह रखेगी तू। आई सै। पर नहीं ले, पैर ना छुए। क्यों छुआवै थी तू पैर? चाचा, ये हैं डॉक्यूमेंट, इन पर साइन करवा लियो, बाकी काम मेरा है। और चुपचाप फाइल पहुंचवा दी मेरे धोरै। बेटा, वा बात तो ठीक सै, लेकिन ध्यान कर लिए, कोई चूक ना रह जाए किसे भी कागज में। बाज के सा स्याणा माणस सै यो। किसी बात कर दी चाचा, ये बाज बरगे देखे हैं हमने, ऊँ कोनी पढ़ के लिख के नर बैठे उड़ै। या बात तो सही कहे बेटा हितेश, थारे धोरै तो दुनिया हो भाई, तमने दुनिया के कांटे काढ़े सैं। जब पता मन्नै तेरे ते कही, म्हारा छोरा समझदार सै, दिखा लिया। सारे कागज बण रहे हैं, बाकी है ना, जो काम करो ना, हाँ, वो चुपचाप करियो, ना तो अगला नै भणक पड़न दो और ना किसे बाहर कहना। अच्छा, पेन ते निशान तो नहीं ला रखे, आड़े आड़े साइन करवाने हैं? हाँ, आड़े आड़े साइन करवाने हैं। अच्छा। तड़कै नू नहीं हो, अगला धोखाधड़ी का केस कर दे और मैं फंस जाऊं। अरे भाई, आज के दिन जबान कोन्या बोलती बेटा, कागज बोल्या रै। म्हारे कागज पक्के होंगे, अर तो जबान सबकी बंद हो जाएगी। जुबान एक बर तो और बंद होया करे चाचा, ना तो खुलदे होए बार नहीं लाग्या करे। मेरे लिए फीस है। बेटा, आधे दे रखे ना तेरे ती, कती ए भरोसा कोन्या, काम हो लेण दे, आधे भी दूंगा तन्नै। चलो ठीक सै, संभाल के करवा लियो साइन। चिंता ना कर, मैं साइन करा कर फाइल तेरे धोरै आप पहुंचा दूंगा, टेंशन मत ले। ठीक है, मैं चालूं हूँ। बेटा, चाय पाणी रखे, मैं रोटी टुक्का। और भी भतेरे काम सैं, थारे बरगे और याद करी जा हमने। ठीक है बेटा, नहीं तो तू नाश करण में आई सै दुनिया का। बाबू, के करण लाग रहे हो यो? के करण लाग रहा हूँ बेटा, काम सै ये, म्हारे मर्द माणसां के काम सै, तमने नहीं बीच में बोलण का हक सै। मर्द माणसां के काम कोनी ये, इन्हें चोरी जारी कह्या करें, जो थम करण लाग रहे हो। बहू, के मैं घणी नहीं बोल गई? इस जबान नै लगाम दे ले, नहीं तो अच्छी बात नहीं रहेगी। कान सर की बातां पे बाबू बोले सरेगा। तन्ने तो या जमीन चाहिए कोन्या, जमीन करावेगा तू अपने छोरे के नाम। छोरा तेरा है एक, और उस एक छोरे ने या जमीन कती भी कोन्या चाहिए, हमने कोन्या चाहिए। अगर ताऊ ने कराणी होगी जमीन नाम तो करा देगा, और आज नहीं तो काल, काल नहीं तो परसों, आणी तो या म्हारे नाम है, वो कित लेके जाओगा इसने? उसका कौन सा औलाद बैठी है? अच्छा, मन्ने ज्ञान दे है के? मैं ज्ञान का भरया खड़्या सूं, लत्ते झड़काऊं को जा, मैं तो ज्ञान की पुड़िया लेकर लेकर पड़े सै। अरे यार, ज्ञान की पुड़िया तेरी इतनी सेज जागी, कदे काढे तै भी नहीं कढेगी। घणी मत ना बोले बेटी। बाबू, घणी कोन्या बोल रही, पर हमने या जमीन चाहिए कोन्या। तन्ने के करना है? मैं अपने छोरे का नाम कराऊंगा, मेरे छोरे की खातर जोड़न लाग रहा हूँ। ठीक। बोल बाली, अपना काम में ध्यान दे ले जा। ठीक सै तै, तेरे छोरे तै बात करूंगी मैं ये सारी आज। वो ही तोड़ करेगा इन बातां का, मन्ने तो कोई कुछ ना समझता। हाँ, जा कर लिए बात, तोड़े तो तन्ने का फिर वो। हाँ। के कथी? के कहूँ थी? माँ, यो गिलास पड़ गया, ठाइए। यो तो उठ जाएगा। के कहूँ थी तेरे सुसरे बाबत? मैं के कहूँ थी? वो ये कह रहा है, जो कह रहा है, मैं कुछ ना कह रही। दिन में मीटिंग बिठा रहा था न्यारी, तन्ने बेरा है, उसकी जमीन नाम करवावेंगे धोखे तै। अच्छी बात सै ये? तू बताओगी कि अच्छा के है अर भुंडा के है, हैं? तो जो बात बड्डे का समझ में ना आवे ना, वा कदे कदे छोटे ने बता देनी चाहिए। अक या ठीक सै, गलत सै। तो इसने अपने मुंह में राख, म्हारे ऊपर बताण की, चलाण की किमे जरूरत कोन्या। समझ गई? के धोखे तै हो रहा है, के साची हो रहा है, वो हम जाणांगे। पर माँ, या बात गलत है, तन्ने अच्छी तरियां बेरा है, तू फेर भी उसने सह देण लाग रही है। मैं न्यू कहूँ, जो बात तन्ने सुणी है और जो बात तन्ने देखी है, अपनी आँख्या के भीतर राख और अपने जुबान के भीतर राख। मन्ने और तेरे बाबू ने के करना है और के नहीं करना, वो हम डिसाइड करांगे। ओके? खामखा की बातां में कुछ ना धरया माँ, हराम का खाया होड़ा कदे भी ना पचा करे। हराम का, हराम का, तू गचड़ गचड़ पेट भरण लाग रही, वो हराम का। जो म्हारा घर में खाण लाग रहा, यो हराम का। सब काम करके द्यां हां इसने। और आगे ध्यान राख, ये आँख और अपने होठ बंद राखिए, चूं भी ना कर दिए, ना तो तन्ने न्यू बेरा मैं हलक में डंडा देकर कुकर मुद्दा मारया करूं, समझ गई? तू मेरे तै घणी वाकिफ ना है, क्योंकि इसा ड्रामा तेरे आगे ना खेल्या मन्ने, और मैं उस्ताद हूँ पुरानी। ठीक है माँ। हाँ, बस न्यू, जो करीब है ना, बस न्यू। बोले, चल! या सिखावेगी अच्छाई बुराई, सुसरी कुतिया किते की। नरसिंह भाई, एक भाई ये जड़े जड़े ये लीले पेन के निशान सै ना, एक बार उन पर साइन कर दे भाई। ओहो, तू तो पढ़ा लिखा कोन्या, अंगूठे ला दे। तो क्यां का के है, के करवाओ है? अरे भाई, कुछ ना है भाई, जमीन के कागज सै, लोन लेना है थोड़ा, हाँ, तो उसमें भाई तेरे गुट्ठे चाहिए थे। लोन की क्यां में जरूरत पड़ गई? गाँव सारा काम सुथरा चल रहा है। अरे भाई, यो अमित नहीं सै, यो अपना धंधा बदल्या चाहवै सै। नु कहे, "बाबू, इसमें इतनी बचत कोन्या।" हाँ, ठीक सै भाई, करांगे कोशिश हम भी। फिर सब तै पहले मन्ने तू याद आया। हाँ भाई, ये भाई के काम आया करे, ले, ला दे गुट्ठे। फिर लोन के इतने तो तेरे पे जमा भी कर रखे होंगे। के 50-40 हजार रुपये पड़े हैं मेरे पे, अरे इसे तेरे पे पाओगे? ये 10 लाख रुपया चाहिए, बता, 10 लाख रुपया किसके धोरे सै? ये तो किमे न किमे तो धरना पड़ेगा ना। हाँ, ये अच्छा है भाई। ले। रहने दो चाचा, ना लगाइयो गुट्ठे। क्यों? के बात तू बेटा? लाओगा भाई फिर? अरे इसके तो गुट्ठे चाहिए। रहने दे चाचा। ना, फेर आगे। तेरी बहू तो समझा के आई थी, कोने पल्ला पड़ी, के बात है? इतनी भोली ना बने चाची, एक बार नू तो बता दे अगला, तो कागज क्यां के ले रहे हो तम? बता रखी है। हाँ, जमीन के कागज सै, बताई सै, अगला अपनी मर्जी तै गुट्ठा लावण लाग रहा है। भाई थारे दिक्कत सै के मैं? बाबू, मैं बता दूंगा क्यां के सै। ताऊ तू रहने दे, साइन ना करिए। बता भाई अमित। के है बनवारी यो? मैं बताऊं चाचा, इनका फोन गया था म्हारे तो काजल का, जब बताई इनकी असलियत है। के असलियत सै? हम तो भाजे आए सां जमा। जमीन नाम करावां तेरी। थारी जमीन, जायदाद है और जो भी थारा हिस्सा है ना, खुद का नाम करवाओ सै। अरे नाम कोना करवाते, नाम करवाया करें के, मैं तो गारंटी। इस घर म्हारा किन्ने बांट्या? अरे ऐसा लगा बेईमान तेरे दिमाग में आ लिया। भाई बांट्या था माँ, राजी सलाह करावै रे, नू धोखाधड़ी तो कोनी करावै रे ये काम। मैं तेरे तै कहूँ था ना नरसिंह, अक इनके धोरे मत जाया कर। देख, पेट में पाप आ लिया ना। वो तो थारी औलाद सै, तो वो भी बहका लिया तुमने, तुमने वो भी बहका लिया, तुमने सब काम काबू में कर। बोलण लाग रहे हैं, बहकाया कोनी, ये बोल रहा है कागज से। अरे तो बैंक वाले भी तो बोले सैं, नू कहे लोन दे देंगे, लेकिन कोई गारंटर चाहिए। इब गारंटर भाई की गारंटी भाई ना देगा तो कौन देगा भाई? लोन भी तो क्या चीज में चाहिए होगा, हमने तो कोन्या चाहिए लोन, तन्ने क्यां में चाहिए, बता रहे हो है। क्यों माँ, तन्ने मर्यादा छोड़ी है के? छोड़, ये तो हाँ, सही कहा, कह लेण दे इसने। मन्ने खाण ना आवेगी हर बात पे। चाचा। आसी मार सह ली होगी बिना सहूं। किम्मे लोन के कागज कोनी है, मन्ने तेरे तै बता दी। म्हारे पे विश्वास नहीं है तन्ने, और किसे पे पढ़वा लिए तो झूठ बोल दे वहां तो तेरी जूती और म्हारा सिर। अरे बनवारी, इतना काला है। कही थी तेरे ताई, अक यो गूठा है ना, जब टेटवे पर टेक देगा ना, तो फायदे में रह जाएगा। कागज तो फिर अपने थे। बस चाचा, सुण ली होगी, इब तो खुद का मुंह तै कह है। मन्ने तो शर्म आवे अपनी माँ कहंदी होनी तन्ने। तू डट जा ने, क्यां तै इतनी बोलण लाग रही है? बस बनवारी बस, कितना पाप करोगे रे, हैं? अरे तन्ने जमीन चाहिए थी मेरे पे, ऊं ले ले। ऊं दी तो कोन्या, पड़ोसियां के लाग्या भलाई मनाण, हमने के ना करया? थमने के कर दिया मेरा? एक जोड़ी गाभे धो दिए, वो भी हफ्ता में, टूक दे दिए दो खड़। अरे मन्ने नू तो बता दो, कै साल हो गए थमने? कोई जमीन का मेरे तै आज तक नू हिसाब किताब दिया, तेरे खेत में के हो, के नहीं? अक कदे मन्ने मांग्या थारे पे? अरे तो हमने कौन सा तेरे तै नू कही थी नरसिंह भाई, अक आड़े यो काम कर ले आड़े वो, तन्ने नू है ना बेरा क्यूकर कित्ते नाज आवै है, कित्ते खेत बुवै है, कौन बोवै है, तन्ने तो भाई। रहण दे, सारा ज्ञान सै, मैं पागल कोनी। मैं थारी समझ तो जिद्दे गया था जी, खेत का नाम लूं तो खेत में जाण नै नाटो, बाहर का काम करण जाऊं तो उसे जाण नै नाटो। अक ना, कदे थारी पोल खुल जा, कदे मेरे तै कोई हिसाब किताब दिया? अरे मन्ने इस छोरे म्हारी में किम्मे फर्क कोनी। अरे के लालच सै यो जमीन का? मर जाऊं जी, आपे नाम आ जाए इसके, हैं? खाली ये जमीन नहीं हो सके, ये रिश्ते नाते कुछ कोनी। तन्ने ऑडिशन छोड़ के गई थी माँ, अक संभाल लिए इसने। जब मैं चाहूँगा ना, तो तेरी भाभी मरया पाछे मैं भी दूसरा ब्याह करा सकूँ था। फिर ना, माँ ये मेरे बालकां बरगे हैं, मन्ने के बेरा, अक मैं सांप तै दूध प्याण लाग रहा था। भाई, मन्ने माफ कर दे, यो सारा का सारा करया तेरा इस रांड का। तन्ने सिखा सिखा के दो भाइयां में इतनी बड़ी दरार पैदा करवा दी, अर मैं नू भी भूल गया कि इस भाई ने, जिसने मैं धोखा देण लाग रहा सूं, कितना बलिदान दे रखा है मेरी खातर। मन्ने माफ कर दे बड़े भाई। आण नै तैयार हो रहे थे ये, इब इनकी अक्ल लागी एकदम। दूसरे की सिकाई में क्यों तू रोटी कोनी खांदा? अरे घर में बड्डे की इज्जत के हो है? इन बालकां तै पूछो, इस बहू तै पूछ, जिनके सिर पे ना सुसरे का हाथ ना सासू का हाथ, इन तै पूछ के देख के हो है। थारे सब त्याएं के ठाट होंदे होए और फिर यो लालच भरया। अरे बाबू, किस खातर कर रहा था तू? मेरे खातर? मन्ने कौन सी है कमाई थारी? चाचा, इब ये नू कह थे, अक घेटी में गूठा देंगे। हमने किम्मे कोना चाहिए, इस पर तो ला दो गूठा, अर म्हारे गेल चलो, हम रखांगे तमने। हाँ। जी, क्यां नै? हम रखांगे, नू घेटी में गूठा देणिया रह लेंगे, जमीन लेके नै जित रहना है। ना बेटी। हम भी कोनी गूठा दे ना, वे आप अलग रह लेंगे। बेटा, रुक जाओ। म्हारी आँख खुल गई बेटी, और कितने साल मारोगे तुम? बस, गुल्लू, चल बेटा, और मेरी चीज है, मन्ने देखना किस तै देणी, किस तै नहीं देणी। लेता हूँ। भाई। आ जाओ चाचा। भाई, बेटा गुल्लू। और ये शाना, इब इस घर में हम भी ना रवां, चाहे किराए के ढूंढ में जाकर रहना पड़ो, या ये वापस आ लेगी, जो उस दिन मेरे दो हथड़ मारे थी और मन्ने जान तै मारण की बात करे थी। अरे, इस गल्ला तै रहना किसने है? आप ही कोन रवां, चल, चल। अरे, कित जाओगे बेटा तुम इस घर तै न्यारे? आराम तै। अरे, जो कुछ करया था, थारी खातर तो करया था। मानूं सूं, रास्ता मेरा गलत था, पर इरादा गलत नहीं था। सारी कहानी उल्टी पड़ गई।